द्वादश अध्याय श्री भगवानुवाच शुणियु तवर वचन कहन्ति श्री मधुसूदन तु जाहा करुह प्रसन्न जीव आत्मार तत्वज्ञान जीवर बध मुख बेनी विचारे जेते शास्त्र घेनी केबे हे न पाइता अंत एणु से बोलाई अनंत वस्तु विचारे बध मुख जीव को न लागे प्रत्यक्ष जन्म मरण सुख मोह सुख दुख आदि संशय केवल माया भ्रम एहि एणे जीवर भेद नाही स्वप्ने देखई प्राणी जहा निद्रा बुधने सर्व माया विद्या अविद्या मोर देह बद्ध मुख ही मायामय ए चारि मध्य मोर अंशे जीवन स्वरूपे प्रकाशे अविद्या बले बंदी होई हीन कुमति भावे गृही तेणु भ्रमई माया भ्रमे कर्मे अर्जित पथ श्रमे जन्मई माया अहंकारे निज महिमा न सुमरे स्वभावे नित्यतार मुक्त यद्यपि जीव विद्या युक्त निज स्वभावे रहे धीरे परम आनंदे विहरे एणु एबे नियंस हुए बध विमुक्त भाव बहे एकई वृक्षे हंस दुई बसंती प्रिय भाव बही स्वभावे बेनी शाखे थांती एक आरके न देखंती समान शक्ति से बहंती बध विमुक्त बेनी गति से वृक्ष जेते फल फले एक भुंजई ताहा बले एक बंचई उपवासे निर्लेप निरंजन आसे नित्य आनंद परिपूर्णे सकल देखई नयने न जाने पुणी निज पर एणु निर्मल ज्ञान सार जे हंस वृक्ष फल खाई लुभे बंधन तार देही अज्ञाने न जानई किछि एमंते बेनी आत्मा लखी अविद्या संगे जीव बंदी विद्या उदय ज्ञान वृद्धि देह बहई जे प्रत्यक्ष नित्य नथिला प्राय इच्छे से भावे थांती जेते प्राणी पंडित बोली तांकु जानी देह नथिला थिला प्राय जे मणे से वंचित काये स्वप्ने जागिले जेन्हे मिछ कुमति मणे ता प्रत्यक्ष एणे विषय इंद्री गणे भुंजंती विधि विचारणे जीव से उदासीन रूपे बसई एहांक समीपे एणु परम नाम तार निर्गुण नित्य निराकार जे भावे अहंकार मिसे इंद्री विषय रसे रसे कुमति अदृष्ट अधीन कर्मर फले से बंधन एणु ए गुण कर्ममये प्रकाशे दाता भुक्ता प्राये एणु परम नाम तार निर्लेप नित्य निराकार केबे हे न करिब संग समुद्रे जेसने तरंग सर्व विषय परवश केबे हे न जीव विश्वास आसन शयन मार्जने भुजन पाद अवधाने श्रवण गगन स्पर्शने प्रपंच रूप दर्शने ए सर्व भावे उदासीन जे करे सेहि महाजन निर्लोभ मन गृही देहे करी भ्रमिब सबुठाए संकल्प न भाविब मने गृह शरीर अभिमाने के करे हिंसा अहंकार के पुणी करे नमस्कार के अबा करे निंदा स्तुति के उपहासे बा हसंती अदृष्ट मानी अवधाने चित्त बुद्धि सावधाने समे देखिब सर्व अंशे भेदन करी गुण दोषे चित्त निरोधी शरीरे जे किछि न बोले न करे ताहाकु बोलिब पंडित से आत्मा रामे जड़वत से जेबे एते गुण घेनी परमानंद को न चिनी सकल शास्त्र व्यर्थ तार केवल श्रम मात्र सार कुधेनु बांधी गृहे जेने निराश हुंती क्षीर पाने दुष्ट भारी जादूष देखी जे गृहे काम लुभे रखी सकल धर्म तार नाश नरके तार गृहवास
जार शरीर पराधीन कुपुत्र कुत्सित बदन मनाम न गुणे जे मुखे लुभे जे घरे धन रखे पात्रे न करे समर्पण कुमति कुत्सित कृपण दुखी हूँ दुखी से बोलाई उभय लुके सुख नाही मोर निर्मल जस नाम जेहोवा अछि गुण ग्राम जेवा पंडित इह लुके मो नाम नित्य बणे मुखे तत्व विचारे तुटे भ्रांति भव सागरु तरी जाती बोलती जगत जीवन ए जुग तत्वगति ज्ञान जेहा चिते न धरई नानाभिमान दम्भ बही कुत्सित कथारत नित्य नाना कुपथ मनोरथे मन भ्रमाई भ्रमुथांती दुर्गम दुख पथ चिंती तू जेबे मन मोर देहे धरी न पारु माया मोहे तेबे सकल कर्म मते समर्पी रह दृढ़ चिते सकल धर्म ये जगते भावी कहिबी त अग्रते महर जन्म कर्म नाम सत्य पवित्र गुण धाम आवर गुण अछि जेते उद्धव शुण शुद्ध चिते श्रवण स्मरण कीर्तन जे मोर धर्म आचरण ताहा समर्पी मोर पादे संसारु तर प्रमादे ए रूपे उपासना कर निश्चय लभिबु मो शरीर साधुक संग करी नीति लभिबु निर्मल भक्ति भक्ति करी शुद्ध चिते ज्ञान लभिबु तु साक्षाते ज्ञाने संसारु हेब पार शुणी उद्धव जोड़े कर बोलई कृष्ण मुख चाही भूनाथ कर मते त्राही मुतर चरणे शरण कहत भकत लक्षण कि रूपे भकत को जानी भकत कि रूपे प्रमाणी तू परिपूर्ण जे ईश्वर स्वभावे प्रकृति रूपर भकत करे तते बस तार रक्षणे त प्रकाश भकत हेतु तर तनु जेणु भकत वाक्य मानु अनादि प्रभु भगवान करुणा सिंधु दिव्य ज्ञान तू परिपूर्ण ब्रह्म राशि तू ए संसार मध्य पशी सकल तहर भियाण एणु तू परम कारण भकत लक्षण जे मते जानई कह दया चिते भक्त लक्षण मते कह जेणे खंडिब माया मोह श्री भगवान वाच हेमंते उद्धवर वाणी शुणी कहती चक्रपाणी समदर्शी सत्य सार शुद्ध विवेक मति जार ध्रुव वर्जित शांति पर त्याग स्वभाव महाधीर कृपालु सर्वलोक हित शुचि पवित्र दृढ़ व्रत अल्प भुजने मन स्थिर मृदु प्रसन्न गतिश्वर संकल्प अमानी आनंद कवि पंडित शुद्ध बुद्ध चित्त संकल्प अप्रमादी गभीर चित्त धीर बुद्धि एव वैष्णवर लक्षण सत्यादि एकविंश गुण एते लक्षण लक्ष्य जहि निश्चय वैष्णवटी सेहि ए रूपे दुष गुण जेते निर्णय करी शास्त्र मते सकल धर्म तेजी चित्ते जे मते भजे दृढ़ व्रते जानी न जानी मम महिमा भजन्ति भकत उत्तमा विचारी सर्वधर्म तेजे मते एकांत भावे भजे मोर मधुर रूप देखी सकल सुंदर उपेक्षी बेगे करिब दर्शन स्पर्शन अर्चन वंदन नाना प्रकारे सेवा जेते करिब शुद्ध भाव चिते मोर अमृत कथा सार श्रवणे श्रद्धा नित्य जार मोरूप ध्याने दृढ़ मति सकल मते समर्पन्ति सेवक भावे आत्मा मन मो पादे करे निवेदन मो जन्म कर्मर कथन मोर उत्सवे हृष्ट मन नाना सुवाक्य नृत्य गीते कीर्तन करी मो अग्रते गोष्ठी करिब बहु मिली मो गृहे देई दीपावली आनंदे करी मो उत्सव दिवस रजनी बंचिब मोहर यात्रा पूर्वा पूर्वे विधि विधान यथा पूर्वे
ସେ ବୈଷ୍ଣବ ଦୀକ୍ଷା ମାନ କରିବ ମନ୍ତ୍ର ସନ୍ନିଧାନ। ବୈଷ୍ଣବ ଲକ୍ଷଣ ମୋ ବ୍ରତ ସେ ରୂପେ ଥିବ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତ। ଗୃହେ ସ୍ଥାପିବ ରୂପ ମୋର ଅତି ବିଚିତ୍ର ମନୋହର। ଆପଣା ହସ୍ତେ ନିର୍ମାଣିବ ନହିଲେ ପରେ କରାଇବ। ନାନା କୁସୁମ ବନେ ରୂପୀ ସୁସ୍ୱାଦୁ ଫଳ ବୃକ୍ଷ ସ୍ଥାପି। ମାର୍ଜନୀ ଘେନି ନିଜ କର ମାର୍ଜନା କରିବ ମୋ ପୁର। ଗୋମୟେ ଲିପିବ ମୋ ଘର ନାନା ମଣ୍ଡନ ମନୋହର। ବାଳକ ଗୃହ ଯେନେ ଦାଣ୍ଡେ ଲିପନ୍ତି ନାନା ଚୂର୍ଣ୍ଣ ପିଣ୍ଡେ। ନାନା କୈତବ କୂଟ ଦମ୍ଭ ମନେ ନ କରିବ ଆରମ୍ଭ। ଏ ଆଦି ଗୁଣ କର୍ମ ଯେତେ ସାଧିବ ଗୃହାରମ୍ଭ ମତେ। ମୋ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ କର୍ମ କରି ମୋର ଚରଣ ଚିତ୍ତେ ଧରି। ଯେ ପୁଣ୍ୟ ଆପଣେ କରିବ କେବେ ହେ ପରେ ନ କହିବ। ଯେ ଦ୍ରବ୍ୟ ମତେ ସମର୍ପିବ ପୁଣି ଗ୍ରହଣ ନ କରିବ। ମୋ ଦ୍ରବ୍ୟ ଅଧିକାର ଯେତେ କେବେ ହେ ନ ଧରିବ ଚିତ୍ତେ। ଆତ୍ମାର ପ୍ରିୟ ବସ୍ତୁ ଯେତେ କେବେ ହେ ନ କଳ୍ପିବ ଚିତ୍ତେ। ଯେବେ ମିଳିବ ଅକସ୍ମାତେ ଆନନ୍ଦେ ସମର୍ପିବ ମତେ। ମୋର ପ୍ରସନ୍ନେ ତାର ଫଳ ହୋଇବ ଅତ୍ୟନ୍ତ ନିଶ୍ଚଳ। ମୋର ମନ୍ଦିର ମନୋହର କରିବ ବିଚିତ୍ର ସଂସ୍କାର। ମତେ ପୂଜିବ ଯେତେ ସ୍ଥାନେ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ସାବଧାନେ। ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ମୁନି ରବି ଗଗନ ପବନ ପୃଥିବୀ। ଜଳ ବୈଷ୍ଣବ ହୁତାସନେ ବିଷ୍ଣୁ ପୂଜିବ ଏତେ ସ୍ଥାନେ। ଯାହାକୁ ଯେମନ୍ତେ ପୂଜିବ କହିବା ଶୁଣ ହେ ଉଦ୍ଧବ। ଶୀତଳ ଜଳ ତୃଣ ଦାନେ ଗରୁକୁ ପୂଜିବ ଗସ୍ଥାନେ। ଅତିଥି ମତେ ନାନା ଦ୍ରବ୍ୟେ ବିପ୍ର ପୂଜିବ ବିଷ୍ଣୁ ଭାବେ। ମୁନି ପୂଜିବ ମନ୍ତ୍ର ତନ୍ତ୍ରେ ସଂସାର ଦ୍ରବ୍ୟ ବେଦ ମନ୍ତ୍ରେ। ପବିତ୍ର ଦ୍ରବ୍ୟ ପୁଷ୍ପ ଅର୍ଘ୍ୟେ ରବି ପୂଜିବ ବିଷ୍ଣୁ ଗର୍ଭେ। ଆକାଶ ବର୍ଣ୍ଣ ହୃଦେ ଧରି ଧ୍ୟାନେ ପୂଜିବ ନର ହରି। ପବନ ଗନ୍ଧ ଆମୋଦନେ ପୂଜିବ ଚିତ୍ତ ସମାଧାନେ। ଅଭିଗମନ ଅନୁଜାନେ ଅନ୍ନ ଭୋଜନ ଜଳପାନେ। ଜଳେ ପୂଜିବ ମତେ ଭାବେ ବିବିଧ ଜଳମୟ ଦ୍ରବ୍ୟେ। ଆମ୍ବର ସଂସ୍କାର ଅନଳେ ଘୃତ ଇନ୍ଧନ ତରୁ ତିଳେ। ଅଗ୍ନି ପୂଜିବ ମୋର ଧ୍ୟାନେ ନିର୍ମଳ ନିଶ୍ଚିତ ଭୁବନେ। ସକଳ ଭୂତେ ମୁଁ ବସଇ ଅନ୍ତରେ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ ହୋଇ। ଏଣୁ ଅନନ୍ତ ରୂପେ ମତେ ଧ୍ୟାନେ ପୂଜିବ ସର୍ବଭୂତେ। ଆତ୍ମାକୁ ଆତ୍ମା ଭାବେ ଧ୍ୟାଇ ପୂଜିବ ନାନା ଭୋଗ ଦେଇ। ଏ ବିଧି ମତେ ନାନା ଠାବେ ମତେ ପୂଜିବ ପ୍ରିୟ ଭାବେ। ଯେତେ କହିଲି ପୂଜା ସ୍ଥାନେ ମତେ ପୂଜିବ ଏ ବିଧାନେ। ନୀଳଜୀ ମୁତ କଳେବର ରାଜୀବ ଲୋଚନ ସୁନ୍ଦର। ଶଙ୍ଖ ନଳିନ ଚକ୍ର ଗଦା ଚତୁର ଭୁଜେ ଶୁଭେ ସଦା। ସୁବର୍ଣ୍ଣ ବନମାଳ କଣ୍ଠେ ରତ୍ନ ମେଖଳା କଟି ତଟେ। ଶ୍ରବଣେ ମକର କୁଣ୍ଡଳ ଯେସନେ ଗଗନ ମଣ୍ଡଳ। ରବି ଶଶାଙ୍କ ବିରାଜଇ ଏମନ୍ତେ ଧ୍ୟାନେ ମନ ଦେଇ। ଏ ବିଧି ମତେ ପୂଜା କରି ମୋ ରୂପ ମନେ ଅବଧାରି। ମୋ ଭାବେ ଥିବ ନିରନ୍ତରେ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ କହୁଁ ତରେ। ତୀର୍ଥ ଗମନ ଯଜ୍ଞ ଦାନ କୂପ ତଡ଼ାଗ ଦେବସ୍ଥାନ। ଏ ଆଦି କର୍ମ କରି ଯେତେ ମୋ ପାଦେ ସମର୍ପିବ ଚିତ୍ତେ। ଏ ରୂପେ ପୂଜା ମୋ ଚରଣେ ହୃଦେ ଭକତି ଦୃଢ଼ ମନେ। ନିରତେ ଥାଇ ସାଧୁ ସଙ୍ଗେ ନିର୍ମଳ ଭକ୍ତି ଯୁଗ ମାର୍ଗେ। ଏ ଭାବେ ପ୍ରାଣୀ ମତେ ପାଇ ଏ ବିନୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ। ଯେଣୁ ତୁ ମୋର ନିଜ ଦାସ ତେଣୁ କହିଲି ଉପଦେଶ। ଆଉ କହିବି ମୁହିଁ ଯେତେ ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ଏକ ଚିତ୍ତେ। ବଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସୁଜନେ ଚିନ୍ତ ଭାଗବତ। କୃଷ୍ଣ ବଚନ ଏକାଦଶେ ଯେ ଅବା ଉଦ୍ଧବ ଉଦ୍ଦେଶେ। ସୁଜନେ ଶୁଣ କର୍ଣ୍ଣ ପୁଟେ ତରିବ ସଂସାରୁ ନିକଟେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ବୈୟାସିକ୍ୟାଂ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଉଦ୍ଧବ ସମ୍ବାଦେ ନାମ 12 ଅଧ୍ୟାୟ।